नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची में खबर ॾींदा हलूं त ट्रैफिक पुलिस PSL 5 जे मैचनि जे लाइ ट्रैफिक प्लान जारी करे छॾियो है। कराची में PSL 5 सीरीज़ जो शुरुआती मैच 20 खां 30 फरवरी ताईं खेॾिया वेंदा। ट्रैफिक पुलिस अवाम जी रहनुमाई लाइ रोड प्लान जारी करे छॾियो है, जंहिं मूजिब शारा फैसल खां कारसाज़ नेशनल स्टेडियम ताईं ईंदड़ रोडनि खे बंदि कयो वेंदो। राशिद मिनास रोड खां डमाइल नेशनल स्टेडियम ईंदड़ रोड बि बंदि हूंदो। लियाकताबाद खां हसन स्क्वायर फ्लाई ओवर खां बि नेशनल स्टेडियम अचण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। ट्रैफिक प्लान मूजिब यूनिवर्सिटी रोड ते न्यू टाउन ट्रेनिंग खां नेशनल स्टेडियम वञण जी इजाज़त न हूंदी। लियाकत नेशनल अस्पताल आगा खान अस्पताल ईंदड़ भरपासे जे रवासियुनि जी रहनुमाई लाइ ट्रैफिक पुलिस मौजूद हूंदी, जॾहिं त यूनिवर्सिटी रोड, शहीद मिलत रोड ऐं राशिद मिनास रोड ट्रैफिक जे लाइ खुलियल रहंदा। मुतबादिल रोडनि ते मैच दौरान हैवी ट्रैफिक जी दाख़िला मना हूंदी। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।